ये लो भाई, सुबह उठे और उठते ही कर दी तैयारी। जो मैं नहा के आई थी तो कपड़े अपने साथ के साथ अपने बैग में समेट के रखण लाग रही थी। सुबह सुबह मैं नहा ली थी और नहा के सारा अपना कर लो भाई। फिर दीदी और जीजू आणे थे और मेरे ते तो सूट बिल्कुल भी कोनी सुआ था। मैंने अपनी टी शर्ट चेंज कर ली, टी शर्ट चेंज करके फिर ही आगे का काम करूँगी, क्योंकि जाणा तो शाम ने 3-4 बजे तक है। तो तब तक भाई मेरे पे तो सूट में बिल्कुल ही, इतनी ज़्यादा गर्मी हो रही है। फिर मम्मी और मैंने लाके कूलर इस साइड रख दिया, क्योंकि बहुत ज़्यादा गर्मी हो रही थी। फिर मामा आ गए थे और मामा के साथ में बैठ के थोड़ी सी देर गप्पे लड़ाए और मैं लागी थी टमाटर प्याज चीरन ते, क्योंकि मैं बनाऊँगी सब्जी आलू छोला की। तो इस वास्ते मैं अपना लागी थी काम करन ने। और मैं चली गई थी ठंडा और भुजिया बिस्कुट लेने ते इस दुकान पे, और ठंडा भुजिया बिस्कुट लेके मैं आ गई थी अपने घर पे। और घर पे आते बोले, "बोले भाई, तेरे छोले उबल गए हैं और फटाफट से तैयारी कर दे तू अपने सब्जी बनाने की।" और मैं लागी थी सब्जी बनाने ने। ये बोले कि तू चटपटी स्वाद सी सब्जी बना दिए जो कि सब ने पसंद आ जावे। मैं कहा, वैसे तो मैं सब कुछ अच्छा ही बनाऊँ हूँ, पर आपकी किस्मत देखो भाई, किसा के बनेगा। फिर मैं लागी थी हलवा बनाने ते। हलवा पे बात आई तो भी बोली, "हलवा भी तन्ने ही बनाना है, म्हारे पे कोनी होंदा।" बता, गर्मी में खड़े होके सारा काम मैं करूँगी, स्याणे बहुत है तो मैं घी भी पूरा ही ठोकूँगी फिर मैं तो। और फिर मैं लागी थी अपना हलवा बनाने ते। मैं भाभी ने कहा, "भाभी, तब तक तम आटा लगा लो और फिर साथ में लग के रोटी बना लो।" "ना दीदी, रोटी तो मैं बना लूँगी, आप बस इतना काम कर दो।" हाँ, ठीक है भाई, मैंने इतना काम करा और भाभी लागी थी रोटी बनाने ते। तब तक मैंने सलाद भी चीर दी थी और मैंने खाने की यानी कि वीडियो नहीं बनाई थी। फिर लागी थी बुआ जी सबके राखी बांधण ताई। पहले तो मम्मी की बारी आई और मम्मी के राखी बांधी और हंसी मजाक में लाग रही थी, कहने, "रसगुल्ले क्यां ते लेके आई, म्हारे तो चीनी ले आंदी इस ते अच्छी 2 किलो।" मैं कहा, "अच्छा, चीनी ते क्या होगा ना, और चीनी लेके आवा।" और फिर भाई के बांधी राखी बुआ ने। और भाई के राखी बांध के फिर सबकी धीरे धीरे बारी आती गई। और भाई ने जाना था काम पे, यानी कि यो बीच में आया था, लंच टाइम में बुला लिया था इसते हमने, "माँ आजा, जीजा आ रहा है घरां।" बोले, "ठीक है, मैं इब आया।" तो फिर इसने जाना था इस वास्ते। फिर भाभी के बांधी और फिर बांधी मानवी के। और मानवी तो रोण ही लाग गई थी, "मेरे राखी कोनी बांधी, हम भूल गए थे इसती।" और फिर बुआ बोली कि "आजा, तेरे भी राखी बांध दूंगी।" मैं कहा, "मेरे बांध?" बुआ बोली, "और तेरे बांध दूंगी।" और बुआ ने राखी बांध के 50 रुपये दिए मेरे ती। नू बोली, मैं कहा, "बुआ दिया करे कि लिया करे?" नू बोली, "ना, छोरियां ती तो दिया करया करे हैं।" और तू अपना 50 रुपये। फिर बांधी सीमा के, जो मेरी बड़ी बहन है, फिर उसके बांधी। और फिर हम सारे बैठ गए थे थोड़ी देर, तो मैं भी तैयार हो गई थी और दीदी ने भी चालण की तैयारी कर दी थी साथ में। मैं कहा, "चाय बन जा है, चाय पी के फिर चालांगे।" फिर बस तैयार हो गए थे हम चलण वास्ते। और जीजू ते पकड़ा दिए थे हमने बैग, "ले, तम लेके चलोगे, साली का बैग तो उठाना पड़ेगा।"